जय जोहार संगी हो। तइहा के बात आय, एक ठन गांव म दू बहिनी रहय। एक झन के नांव चुरकी, त दूसर के नांव रहय मुरकी। जइसे ओकर नांव, वइसनेच ओकर स्वभाव। चुरकी के आदत अउ व्यवहार ह बड़ सुग्घर। ओह सबके भला करने वाली अउ सबके मदद करने वाली लड़की रथे। फेर मुरकी रथे, तेन एकदम मुड़ी अउ ढीठ किसम के टूरी रथे। ओह बड़ घमंडी रथे। चुरकी अउ मुरकी के गांव ले थोरकिन दुरिहा ओकर ममा के गांव रहय। चुरकी हा गुनथे कि बड़ दिन होगे हे ममा इहां गे, मोला ममा इहां जाना चाहिए। अइसने गुन के दूसर दिन चुरकी हा ममा गांव जाय बर निकल जथे। ममा गांव जाय के रद्दा म बड़ जंगल झाड़ी अउ नदिया आथे। चुरकी हा रेंगत-रेंगत ममा गांव जावत रथे, अतकेच म रद्दा म ओला एक ठन बोइर के रूख ह दिखथे। ओ बोइर के रूख ह चुरकी ला कथे, "सुन तो नोनी।" चुरकी हा एती-ओती ला देखथे, कोन मोला हांक पारत हे? अतकेच म बोइर के रूख ह कथे, "में हरों नोनी बोइर पेड़।" चुरकी ह बोइर के रूख ला देखथे अउ कथे, "का होगे वो, सब बने-बने तो हे ना?" एमा बोइर के रूख ह कथे, "सब बने-बने नोनी, फेर ते ह मोर एक ठन मदद करबे का?" चुरकी कथे, "काबर नइ करहूं, बता ना का करना हे?" तब बोइर के रूख ह कथे, "नोनी, मोर खाल्हे म बड़ कांटा मन के कचरा बगर गे हे। एती ले जउन रद्दा रेंगइया नहाकथे, ओ मन ला मोर कांटा ले बड़ परेशानी होथे। का ते ए कांटा के सफाई कर देबे?" एमा चुरकी ह कथे, "बिल्कुल कर दूहूं।" चुरकी ह देखते-देखत बोइर रूख करा के सब्बो कांटा ला साफ कर देथे। बोइर रूख ह चुरकी ला धन्यवाद देथे। चुरकी ह अपन मामा गांव डहार आगू बढ़थे। थोरकिन दुरिहा म ओला गइया मन के गौशाला दिखथे। ओ गौशाला के एक ठन गइया ह चुरकी ला गोहारथे, "सुन तो नोनी।" चुरकी ह फेर एती-ओती देखथे। त गइया ह कथे, "मैं हरों नोनी गऊ माता।" अब चुरकी ह गऊ माता ला कथे, "का होगे वो, सब बने-बने तो हे ना?" एमा गऊ माता ह कथे, "सब बने-बने हे, फेर का ते मोर एक ठन मदद करबे?" चुरकी ह कथे, "काबर नइ करहूं, बता ना का करना हे?" त ओ गइया ह कथे, "नोनी, देख ना, हमर गौशाला म बड़ गोबरे-गोबर भरा गे हे, अउ पूरा गौशाला ह बड़ महकत हाबे। का ते हमर ए गोबर के सफाई कर देबे?" एमा चुरकी कथे, "बिल्कुल कर दूहूं।" अउ देखते-देखत गौशाला के सब्बो गोबर ला चुरकी ह साफ कर देथे। अंत म गऊ माता ह चुरकी ला धन्यवाद करथे अउ चुरकी अब मामा गांव डहर आगू फेर बढ़ जथे। थोरकिन दुरिहा म ओला सांप के भिंभोरा दिखथे, जेमा एक ठन नाग सांप ह बड़ उदास दिखत रथे। चुरकी ह ओ नाग देव ला पूछथे, "का होगे गा, ते उदास काबर हाबस?" एमा ओ नाग देव ह कथे, "का बतांव नोनी, मोर ए भिंभोरा जगा बड़ कचरा होगे हे, अउ मोर भिंभोरा ह तको थोरकिन ओदर गे हे। मोर कोनो मदद कर देतिस, त मोर उदासी ह माड़ जतिस।" एमा चुरकी कथे, "ते उदास झन हो नाग देव महाराज, में तोर मदद जरूर करहूं।" अउ अइसने कहिके चुरकी ह देखते-देखत भिंभोरा मेर के कचरा ला साफ कर देथे अउ भिंभोरा ला तको ठीक कर देथे। नागदेव ह चुरकी के ए काम ले बड़ प्रसन्न होथे अउ ओला बहुत धन्यवाद देथे। अब अंत म चुरकी ह रेंगत-रेंगत अपन ममा गांव पहुंच जथे। ममा ह चुरकी ला आए देख के ओकर बड़ सेवा करथे। चुरकी बर किसम-किसम के खई-खजाना बिसाथे अउ ओला नवा-नवा कपड़ा सिल के तको देथे। चुरकी ह ममा साथ खूब खेलथे अउ खूब मजा करथे। अब दूसर दिन चुरकी ह ममा ले बिदा लेथे अउ अपन घर कोति निकल जथे। रद्दा म ओकर भेंट ओ नागदेव ले होथे, जेकर चुरकी ह मदद करे रथे। नागदेव ह चुरकी ला एक ठन नानकुन झोला के पोटली ला देथे। चुरकी ह कथे, "ए का हरे नागदेव महाराज?" नागदेव कथे, "ओ दिन ते मोर मदद करे रहेस ना, तेकर ए इनाम हरे, एला ते रख ले।" चुरकी ह ओ पोटली के भीतरी ला देखथे, त ओमा बड़ रुपया पइसा रखाय रथे। चुरकी हा नागदेव ला धन्यवाद करथे अउ घर कोती आघू बढ़थे। थोरकिन दुरिहा म चुरकी ला ओ गाय के गौशाला दिखथे, जेमा ओ गौ माता, जेकर चुरकी हा मदद करे रथे, ओ हा एक ठन डब्बा म बड़ अकन दूध धरे रथे। गौ माता ह चुरकी ला हाँक पारथे अउ कथे, "ए ले नोनी, ए डब्बा के दूध तोर बर हरे, एला ते रख ले अउ एकर खीर बना के खाबे।" चुरकी ह समझ जथे कि ओ ह गौ माता के मदद करे रथे, तेकरे सेती गौ माता ह ओला इनाम देवत हे। चुरकी ह गौ माता ला धन्यवाद करथे अउ आघू घर कोती निकल जथे। अब थोरकिन दुरिहा म चुरकी ला फेर ओ बोइर के रूख ह दिखथे, जेकर चुरकी ह मदद करे रथे। बोइर रूख ह चुरकी ला हाँक पारथे अउ कथे, "सुन तो नोनी, तोर बर मेंह बड़ अकन मीठ-मीठ बोइर सकेल के रखे हंव, ते एला ले जा। ओ दिन ते मोर बड़ मदद करे रहेस, ए ह ओकरे इनाम हरे।" चुरकी ह सब्बो बोइर ला अपन मोटरा म बांध लेथे अउ बोइर के रूख ला बड़ धन्यवाद करके अपन घर कोती निकल जथे। अब चुरकी अपन घर पहुंच जथे। चुरकी करा बड़ अकन खई खजाना, रुपया पइसा अउ बड़ अकन सामान ला देख के मुरकी ला बड़ जलन होथे। मुरकी हा जलन के मारे कथे, "ओहो, ममा हा तोर बड़ खातिरदारी करे हे लागथे, तभे तोला अत्तेक अकन चीज दे हे।" मुरकी हा कथे, "अब तो मोला तको जाना पड़ही ममा गांव, अउ मेंह तको अइसनेच बहुत अकन चीज लेके आहूं।" अब दूसर दिन का होथे, मुरकी हा तको ममा गांव डहर निकल जथे। मुरकी के रद्दा म फिर से ओ बोइर के रूख हा मिलथे, जेकर ओकर बहिनी चुरकी हा मदद करे रथे। ओ बोइर रूख हा ए दारी मुरकी ला कथे, "का ते मोर मदद कर देबे? मोर खाल्हे म बड़ अकन कांटा के कचरा हो गे हे, का ते एला साफ कर देबे का नोनी?" एला सुन के मुरकी ह कथे, "चल हट, मैं तोर नौकर लगे हंव का? मेंह काबर साफ करहूं?" अइसने बोल के मुरकी ह आगू रेंग जथे। अब रद्दा म ओला गौशाला अउ नागदेव के भिंभोरा तको मिलथे। उहू मन मुरकी ला मदद करे बर कथे, त मुरकी ह ओकरो मन के मदद नइ करे, अउ ओमन ला बड़ अनाप सनाप कहिके अंत म अपन ममा गांव पहुंच जथे। मुरकी ला आए देख के ममा ह मुरकी के खूब सेवा करथे, अउ ओला रंग-रंग के पकवान तको खवाथे। मुरकी गुनथे कि ममा ह ओकरो बर चुरकी असन मस्त-मस्त कपड़ा सिल के दिही। फेर ममा ह मुरकी ला नवा कपड़ा नइ दे पाय। एमा मुरकी ला बड़ रिस आथे अउ अपन ममा ले लड़ाई झगड़ा करके दूसर दिन अपन घर कोती निकल जथे। ममा ला कुछु समझ म ही नइ आय कि मुरकी ला का होगे हे, अत्तेक जड़ के होगे हे, फेर रिस करे बर अभी तक नइ छोड़े हे। अब मुरकी हा रिस के मारे लकर धकर अपन घर कोती आत रथे। अंधियार के बेरा तको हो जथे। रद्दा म ओला उही नागदेव के भिंभोरा ह दिखथे, जेमा बड़ अकन नाग सांप मन ह मुरकी ला चाबे असन ओकर तीर म आत रथे। मुरकी ह एला देख के डर्रा जथे अउ पल्ला भागथे। दउड़त दउड़त ओ गौशाला करा पहुंच जथे अउ ओ मेर बइठ के सुरताय के कोशिश करथे। फेर गौशाला के सब्बो गइया मन ह मुरकी ला हुमेले असन करथे। एला देख के मुरकी ह फेर पल्ला भागथे अउ देखते देखत ओह बोइर के रूख मेर पहुंच जथे। बिचारी मुरकी दउड़े म इतना खो जाय रथे कि ओकर गोड़ म बोइर के भारी अकन कांटा मन गड़ जथे। दूनों गोड़ ह पूरा खूनाखून हो जथे। रद्दा म कई बेरा हपटे अउ गिरे के सेती मुरकी के कपड़ा लत्ता तको जघा जघा ले चिरा जाय रथे। अब मुरकी जइसे तइसे अपन घर पहुंच ही जथे। घर म चुरकी ह कुछु काम करत रथे। मुरकी के हालत ला देख के चुरकी ह अपन काम ला छोड़ के दउड़त मुरकी करा पहुंचथे। चुरकी ह मुरकी ले पूछथे, "तोर ए हालत कइसे होइस बहिनी?" एमा मुरकी ह पूरा अपन घटना ला चुरकी ला बताथे। चुरकी सब्बो बात ला समझ जथे अउ मुरकी ला समझाथे कि देख बहिनी, अगर तेहा घमंड नइ करतेस, अउ सबके मदद करतेस, त आज तोर ए हालत अइसना नइ होतिस। मुरकी ला अपन गलती म बड़ पछतावा होथे। फेर ओ दिन मुरकी हा कसम खा लेथे कि अब से ओहा कभू घमंड नइ करे, सबके मदद करही अउ सबसे मिल के रही। त ए कहानी से हमन ला शिक्षा मिलथे कि हरदम दूसर के मदद करना चाहिए, अपन आप ला बहुत बड़ माने के घमंड नइ करना चाही। जउन दूसर के मदद करथे, ओला भगवान तको बिना मांगे सब्बो चीज दे देथे। हमन ला दूसर से उसनेच व्यवहार करना चाहिए, जइसना हमन दूसर ले चाहथन। धन्यवाद। जय जोहार। वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।